हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। सुंदर भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। पार्वती मैया 88,000 वर्ष ले बेल पान ल खा के उपासना रिहिस हो, है नी? हाँ, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। लांघन ल उपास नहीं कहा। उप मतलब समीप, अभी सब भोजन पा के आए हन, अउ भगवान के समीप में हन, त उप मतलब समीप। कथा सुनत हन, त हृदय में भगवान के वास हे, ओकरे नाम तो उपास हे, लांघन ल उपास नहीं कहा। हैं? आजकल कई झन मरत हे, तपनी तपत हे। अब मैं तो हर साल नवरात्रि रत हव, अउ दसरा के दिन बाटल चघाबे दुख हे। अउ दुर्गा दाई बदनाम करी आई, मोर बेटी नौ नौ दिन ले उपास रहिस या, ये दुर्गा दाई झलोक नहीं देखी, वो कहाथे का लांघन मर जा कहिके। कइसे? अरे वो तो जगत के माता हे गा, ओकर कर लांघन रबो तो ओकर आत्मा शांति रही। मैं साधारण बात बतात हूँ आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सुतथे त तुमन खाथो? कोने हव कथे ते? तुही चले दरिद्री झपा हे का? अउ लइका हा बिना खाए सुतही, महतारी खाही गा? कइसे? नी खा। सुत गे का या? कथे, मोर बेटा सुत गे बहिनी, अउ दार भात ल दे, हमन लइका उठही त खवाबो हम। वो आधा रात के लइका उठही त आधा रात के खवाही माता, तब ओकर ममता मारथे। कइसे? ये ममता मई माता हे। हैं? अउ कई झन मन भैंस मया के। सुत गे का या? कथे, लान, दोकहा सुतन दे, हमन बोजबोन खइबो। ता वो भैंस मया के, भैंस ह उद्दे पर्रू जमने, अउ भैंस ला ढील दे। कइसे? वो अच्छा चारा मिलही नहीं तो 3 दिन ले नहीं आए। पर्रू मरे सरे। हाँ, तइसने भाई ममता मई माता बनना हे, भैंस मया के नहीं बनना हे। ता गा, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। हो, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती तपस्या में लीन हो गे। हाँ, शिव जी ल पाए बर तपस्या करत हे। त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। त देवता मन कथे, एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन मन ला? सप्तऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, मरीचि, जमदग्नि, एमन सप्तऋषि में गिनती। तुही मन जातेव गुरुजी, शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देतेव। अउ का होय रे भैया, है नी, ओकरे काम करे बर तो साधु बने। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिन, माला धरे अउ साधु मन पार्वती तपस्या करत हे ना, उही डहर जात हे बिहनिया के बेरा। ता गा, बिहनिया चले लग गे साधु मन, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती तपस्या में बइठे हे, संत मन जाके कहे लगे, एकर परीक्षा ले लो, रहा तो कतका, है नी, भक्ति हे एकर मन में शिव जी के प्रति। कहे लगे, बेटी, अतका सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। अरे, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, न खाए नहीं, रांधे नहीं, मांग के खाथे, वहू थारी बटकी में नहीं खाए, मइनसे मुड़ी में खाथे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार पति खोजबो, श्रीपति बैकुंठ भगवान नारायण बरोबर। तब तो पार्वती हंसे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव गा। आई, का किरिया हे बेटी? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया राम। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। परम शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा सिया राम। परम शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। परम शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। परम शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, पानी वानी बंद कराओ। अभी कथा में 2 घंटा बने रहन दो, हर चीज के सुविधा मिलही, त कथा का मतलब हे बताओ? मैं ए चीज बर बिल्कुल मना करथंव, है नी? ओकरे सेती हम भोजन पानी वानी पी के सब बइठे हन, अउ सबके मन ओती दौड़ही, के झन ला देबे तेला बता मोला, है नी? यहाँ कम से कम त्यागव, अतका बर मैं क्षमा मांगत हंव, है नी? यहाँ पानी हर चीज चाय वाय व्यवस्था करे नहीं त फेर वो कथा पंडाल नहीं हे, ओकर महत्व खतम हो जाथे, ध्यान बढ़ जाथे ना। हाँ, ये दे, अब ये दू चार झन ला दे मन, हमू चुचरे रहितेन भाई, नहीं कही। काबर वो, ये सोझ बात थोरे पीथे जी, वो झिल्ली वाला जइसे धर रही, ओला पिचकत रही। सर के करी जाही तहन फेर छोड़ दी ओला। वो आधा घंटा लो तो वो दे। ये उसने पूता ची। वो सब्बो हाथ फंस जाही तोर, तोर मन अंते चल दी। त कम से कम एला मना करव, है नी? हाँ। जेला प्यास लागत होही, जादा नी सकबे नी, त उठ के चल देबे। हाँ, दिन भर आदमी प्यास ला सही जाथे, कम से कम 2 घंटा सहव, है नी? ओ दे, ओ पियत हे, देखत हे, जादा खुश हे। हाँ, तिही बने लार चुचवात हस बहिनी कही। ता, एला नी मिलिस, बिचारी चुचवा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में राखव मन अंते नहीं। हाँ, ध्यान कथा में राखो। ये सब भटकाए के भाई, एमे कम से कम ध्यान मत दो, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, है नी? एमे सब, हाँ, ये विज्ञापन तो कथा ल तोड़ दिही अउ तोर मन ल अंते भटका दिही। ये चीज हे, कम से कम यहाँ बइठे हन, 2 घंटा मन ला भगवान में लगान, ओकरे बर तो ये बइठे हन, नहीं तो टीवी में चलत हे, यूट्यूब में चलत हे, अपन ते कहीं करत रह, देखत रहो। लेकिन ये होथे तेकर महत्व हे, वो प्रचार बर, है नी? लेकिन अभी देखत हन तेमे भक्ति प्रधान हो, ये बात हे। तब संउहत चलत हन, नहीं तो कतको यूट्यूब में भागवत ल उंकर गांव भर के मन उंकर वीडियो में लगातिन, उही कर चढ़ोतरी कर देतिन, जा। है नी? लेकिन बलात हे तेकर महत्व ल समझव त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पार्वती ल कहे लगे, बेटी, हमन तोर बर जोरदार पति खोज देबो। कथे, मैं किरिया खा के बइठे हंव भइया, जनम जनम तेरा गरह मारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी बर। अउ ओकर ल छोड़ के दूसरा ल पति वरन नइ करंव। तब तो संत मन कथे, अरे, ये तो प्रतिज्ञा एकर पूर्ण हे जी। कहे लगे, बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आए हन। अउ चल तोर पिता के घर में चल। देख, बहू बेटी देखे ल भेजत हव ना, त सियान मन ल भेजो। वो हर चीज ल परखथे सियान मन, हे नी? बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव ल बने दंदा ले माढ़े। खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव, न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कइसन उसने? त अंते ल देखा त अंते, त वो तो गड़बड़ हो जाही। हर चीज ला परखथे सियान मन। त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, गोइंदा म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ छोकरा छोकरा जाथे, अउ छोकरा छोकरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब लीजिए, चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता नइ सके। हर चीज ला परखना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नइ देखे रहय, दुल्ही ल दूल्हा नइ देखे ना, हे नी? हाँ, दुल्ही दूल्हा ल नइ देखे रहय ना, दूल्हा ह दुल्ही ल नइ देखे। हाँ, पहिली नइ जाने दुल्ही हे, दूल्हा डउका मेछर्रा हे, बंड़वा हे तेला। चार प्रकार के मेछा होथे, पहिली डोकरा मन अइसे राखे, झिपारी छाप अइसे, तरी डहर ओरमे वाला। पहिली डोकरा मन उसने राखे, सौंक से मेछा राखे, अइसे तरी डहर ओरमे वाला। अउ थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ह मेछा लगाए। ओरमे हे त नी बुड़ही वो, चाय में। अउ आधा बाँच जाय, तेला घरवाली ल दे, ए दो पीबे कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नइ से। वो टाइम बताथे, 11:30 होगे, कइसे करबे कहिके। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली सियान मन ह ना, हाँ, जेकर सन धरा दे, तेकरे सन जीवन बिताय। शिव जी के लड़की देखे बर, तय करे बर, दुल्हिन तय करे बर संत मन गिन। कइसे? बेटी तोरे ओकरे बर मांगे ला आए हन, चल। सही कथो बबा, कथे हव। त हिमांचल कर पहुंच गे, साधु देखिस त, हाँ, संत मन के चरण स्पर्श करे लग गे। संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन ल पाँव परी प्रणाम करिन, आओ, आओ महाराज, कइसे आए? कहे लगे, राजन, शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। अइसे कहिस त हिमांचल कथे, महाराज, इही बात ल नारद जी बता रिहिस। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? अउ मोर सौभाग्य हे जे शिव जी मोर जमाता बनत, मोर दमांद बन। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन। हे नी? शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, दिन तिथि धर दिन कामे, सावन के महीना में शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में हो रिहिस। अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन में, एकर सेती सावन के महत्व हे। त गा, सावन महीना अब मन भावन, भादो में तीज, ताली बजाव, जे नी बजाही देवता चघही। मोला नी लागे। नवरात्रि फवरात्रि सब देवता ल धर के थमन घूमत। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुआर महीना नमी दसरा, कार्तिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे। देना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। हाँ, अब माता जी ल देखिन ते अति सुंदरी। अब भाई वो जगदम्बा हे, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। अउ माता ल कोनो सुंदर हो सकथे वो? कइसे? ओला मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। शहर मन में हो, अइसन गंवई गांव नहीं। हाँ, रायपुर वायपुर जाबे, हाँ, दिल्ली विल्ली त देखबे, यहाँ भांवर ल काट डारथे, हाँ, दिन। हम देखेन तेला कहत हन भाई, ये फबही ते गा, अब एला मुड़ देबे तो बेंदरी पीला सन हो जाही गा। चंचल ले, हव, कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। हाय, धोखा होगे बहिनी कथे, अउ का होगे, पूरा त मुड़ा गे। त ओकरो बने वहाँ ये बरो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जात। उसने ल देखथों त कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, करेच बरे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, अई घात सुंदर फबे बहिनी, उही मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखे वो। फब जाथे का ना मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अति सुंदरी माता पार्वती, हे नी? संत मन के मन आनंद होगे अउ चले लगे कैलाश पर्वत शिव जी के दरबार चले जात। ता गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन वापस आए लगे, शिव जी देखिन त प्रणाम करिन, हर हर महादेव। आव, आव संत मन आव, काम होइस जी? कथे, कइसे नहीं होही महाराज, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। शिव जी कथे, भैया शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांध दूहूं, मोला का हे। तब तो देवता मन कथे, भैया खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो जी। गन मन कथे, चलो यार खूंटा काटबोन की। अब मड़वा डार दिन, चमाचम मड़वा, वो समियाना वाला नहीं, डारा के मड़वा। चमाचम मड़वा डार दिन, रात के होगे अंधियार, उहां कहां इसने हैलोजन पाबे? उहां कैलाश में हो ट्रांसफार्मर, कते मरे बर खींचही लाइन उहां गा, लाइने नहीं हे। त कइसे करन यार, अंधियार होगे। कथे एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाव, अउ सांप मनी ल उलगही त अंजोर होही, बड़े बड़े सांप। एती देखना हो, सांप निकले, हन तेला देखथस, बड़े बड़े सांप। अब एक ठन दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे, अउ मनी ल उलग दिन ते अतका अंजोर होगे, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। हां, त तो एक्सीडेंट होथे। त ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जात हे। ये कथंव का हे, ये होई तो। कइसे? अंजोर में मरिन धुन अंधियार में मरिन। हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का हे? आजकल अइसे अइसे लाइट लगा दे हे, हमर तो रोज के रात रात में जाना, त तीन चार घांव तो मोला ठेस दे रही। अब सब न्यूज में देखे हो, हव, सब गांव गांव रोना रहे शुरू हो गे रहिन दादा, ये फुंडा चौक में। हमन वहाँ खैरागढ़ डहर ले आत रहन कथा, अब मौसम खराब रहय, सिटिर सिटिर पानी। अब हमन हाईवे रोड में हन, ठुंडा में। अब ओती ले एक झन ट्रक वाला आइस, वो अपन मौसम बनाय हे बेचारा, है नी? हाँ, अइसे अउ पाछू च ल मार दिस, जा। धन तो आघू ल नी मारिस, अइसे पाछू ल मारिस त गाड़ी घूम गे पूरा, चारों चक्का फूट गे अउ चप ले माड़ गे। मैं कहेंव, "जय बजरंग बली, तोरे कृपा हे।" अतका जोर से टक्कर मारे रिहिस ओहा, ते गाड़ी ल देखतिस ना, वो जे देखे कहाय, "भाई के भैया निपट गे होही," कही। अउ हमर, "या, तुमन हरो महाराज," त निपट गे हे, कही डारे हे, अउ का। ता भगवान के अइसे दया, ओतका जोर से टक्कर मारिस ट्रक ह नी, लेकिन एक कनी खरोच नहीं आइस भाई। वो कृपा हे ओकर, वो मालिक के दया हे तब बाँचे। ओ कामता प्रसाद जी के गाड़ी एक्सीडेंट हो गे, न्यूज में आए लग गे, गांव गांव रोना रही शुरू। हाँ, हमर घर के मन ल हमन नी बताए रहन, वो हाँ शुरू हो गे। तब फोन करिन, बात करेन, बने बने हन, कहीं नी होय, कहीं तब ले नी पतियाय, कन्हो कट्ठे से आय होही। ये गोठियात हे धारा। जब तक नी देखिन नहीं, तुकर मने नी माड़ही। कइसे मन माड़ही गा? ओ, फोन, फोन ऊपर फोन। त फेर न्यूज में डालेन, "देखो भाई, मैं ठीक हूँ।" अब सब श्रोता समाज मन, हाँ, मोर बर प्रेम रखे हो, ते मन शांतिपूर्वक रहो। हाँ, मैं बने हूँ, मैं स्वयं अब बोले हूँ, तब आदमी पतियाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन, चार, पाँच, हाँ, तीन, पाँच घांव हो गे उसने। एक घांव मोला चौथिया चल की। है नी? हव, ये तबला वाला के शादी रहिस एकरे। हव, अउ मांगे रहय, हमरे गांव ल मांगिन गा। त चल न गा, तोरो बेटी कथे, अब चल भाई। अब ये मैनपुर रथे, वहाँ जाड़ा पदर। हव, अब बेटी ये त चल केहेंव, तब गाड़ी ल देखेंव मैं, त ओमे पवन पुत्र लिखा रहय। कोमाखान ले चले छुरा डहर, कोमाखान ले छुरा, पवन पुत्र ते हमरे बिरादरी वाला हे केहेंव, पवन पुत्र हनुमान जी ल कथे गा। अब बइठ गेंव गाड़ी में चौथिया जाए बर, इकरे तबला वाला का। अउ, हाँ, पवन पुत्र, गाड़ी के नाम पवन पुत्र हे, ड्राइवर हे थोरे पवन पुत्र हे। वो पी डारे रहय या जा रहा हे। हाँ, वो गरजई माता कर गिस, अउ बड़ पथरा म चढ़ा दिस गा, भड़ंग ले पटकई हो गे। ता, ओ, एक झन के कनिहा दब गे, ड्राइवर के उच म ल होइस कहीं, जेमन पियेच रिहिन तेमन। वो कंडक्टर आघू म झूलत रिहिस ते, जादा झूल गे, कनिहा म गाड़ी गिर गे, ये टूट गे। अउ ड्राइवर चलात रहिस ते एकर ये टूट गे। नान नान लइका मन रहय, लेकिन कोई ल कुछ नहीं होइस। भगवान के दया भई, ओतका जोर से गाड़ी पलटतिस त कहीं होतिस नहीं, लेकिन कुछ नहीं, जेमन गलती करे रहिन, तिच मन ल होइस। वो खिड़की ल फोर के निकलेन। हाँ, हाँ, एक झन छोकरी ह, ओला निकालेन ते मैं कूद दूहूँ का, तीन चार रापट दूहूँ तोला मैं। अइसे केहेंव, कइसे? हाँ, अभी सरपंचिन बन गे हे वो। हाँ, अभी वो बलाय रिहिस कथा में जीत गेंव महाराज कथे। अउ कभी संघरी, वो दिन मोला लगई देते न महाराज कथे। हाँ, दू तीन लइका के माथ, कइसे करबे, मरे के जुवान तमाशा करबे तहूँ। अब तोला बचात हन, तिहल कूदबे त बाँचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया हे। हाँ, एक घांव लाइन में बाँचे हँव, ये दे। आज ले चिन्हा हे करेंट में। इलाहाबाद ले ब्राह्मण शादी आ रहिस हे, ओमन कथे इलाहाबाद ले आहे ब्राह्मण मन भांचा, अउ मोला कथा सुना देते, कतक जुवान ले बइठे रहें, कथे ले ठीक हे भाई, बइठ गेंव मैं कथा में। त पहिली झालर लगाय माइक वाला मन, झालर, अउ झालर लगाय ते मैं अइसे कोकटी वाला गरी कांटा सही न रो दे, तार ला, अइसे अइंठे नहीं अरोय भर, अइसने अरोय रहिन, एक झन लइका अइसे हला दिस, वो कोकटी एदे म चटक गे, अइसे पेटी बजात रहेंव त एमे गिर गे, हाँ, पड़ाक ले गिरेंव ददा, हाँ, सर लागे रहिस हे, वो दुर्गा माता के मंदिर हे। हाँ, ये दई केहेंव त दुर्गा माता बचाइस मोला, ओकरे सेती मोर मुंह म दुर्गा बसेच रथे। हाँ, दुर्गा माता के जय बोलहूँ तभे मोर कथा शुरू होही, अउ उसने बोलहूँ त समापन होही। कइसे? हाँ, सबले पहिली ओकरे नाव आथे, काबर? प्राण ला तू ही बचाय। हाँ, दुर्गा मंचे उहाँ गिरेंव, बाँच गेंव, कथा बोलत रहेंव ता एक महीना ल अपने अपन खून बोहाय में, महूँ मोट रहेंव गा, उ दिन ले सुखा गेंव मैं। एक करीब बने रहेंव दम दम ले ता, हाँ, तभो ल अभी, हाँ, अभी भी, हाँ, हमन अपन पुरता। प्रेम से बोल दुर्गा, जादा मोटाबे तहू बेकार हे। हाँ, अइसे, अइसे करबे त कहाँ कथा बोले सकबे? हाँ, भगवान कथे ते उसने दिखथस गा, कथे उसने च राखे रहय ददा, यहाँ दलदल ले होबे त कहाँ जाबे ते? ता वो गाड़ी अइसे अइसे करही त कोनो मतलब हे? हमन अतकिच पन हन ते ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के जो चलात हे, हे नी? अउ मालिक के दया, जे कई बार, हाँ, बड़े बड़े संकट ले बचा दिस, ओकर कृपा हे तब बाँचत हन भई। ता केदारनाथ गेन ता ऊपर डहर चघत जांव, तरी डहर भसकत जाय। वो एक ठन आघू में एक ठन गोटी नी गिरिस मोर। फेर उतरों त ऊपर भसके तरी बाँच जाय। हाँ, कृपा हे शंकर जी आगू आगू रेंगिस भाई। उहाँ ले बद्रीनाथ गेन। हाँ, अब बद्रीनाथ गेन तब वो देखेन भसकइल तब कथन एक काम करथन यार, हेलीपैड में जाबोन के पानी गिर दिस। बंद हो गे, हे नी? हेलीकॉप्टर में नहीं गा। हाँ, बंद हो गे। अब कइसे करन? चलो, अब गाड़ी किराया करेन गेन तो खइहा खइहा देखन, ये डहर तरी ल देखन ते अलकनंदा, उहाँ गाड़ी गिरती ते गाड़ी बाँचे ते बाँचस। वो गाड़ी अतकी बड़ बड़ होही। हाँ, लेकिन भगवान के दया बद्रीनाथ पहुंचा दिस, उहाँ ले वापस आ गेन। जइसे ऋषिकेश आए हों अउ 45 किलोमीटर ले भसकी ते कतको गाड़ी चल दिस, कतको मइनसे चल दिस, आज ले ना पता हे। वो अलकनंदा नदी में गिरे हे, कोन पता लगाए गे हे, कोन कोन मरे हे कही।